आज के वीडियो में हमन बात करने वाला हवन संगवारी हो, छालीवुड इंडस्ट्री में जे हिसाब से हाइप बने हे 2 साल से, आप मन के का अनुभव देखे हो छालीवुड इंडस्ट्री में, बताओ जनता मन ला। शुरुआत कर नहीं, बिल्कुल ऐसे है। देखो, सतीश जी के पिक्चर लगातार आबेच करत हे, तो ये साल भी, सॉरी, अब ये साल तो खैर निकल गए। 2025 में मई में ओकर फिल्म आ रहिस हे 3, और ओकर बाद, ओकर से पहले 2024 में एमसीबी 2 आ रहिस हे, ओकर से पहले ले शुरू मया के कहानी, ओकर से पहले ले शुरू के मया के कहानी आ रहिस हे, तो लगातार वो तो 10-10 करोड़ के पिक्चर देबेच करत रहिस हे। ओकर बाद एक पिक्चर अमलेश के हंडा जो करे, 5-6 करोड़ रुपए धंधा वो करे रहिस हे। एकर बाद फिर सुहाग और मोर ख्याल से अब ये फिल्म है जे है ठीक ठाक बिजनेस करत हे। जी, आप मन का देखे हो सर, चंदू सर? बिल्कुल, 2 साल के अगर बात करबो तो छत्तीसगढ़ी सिनेमा में अलग-अलग थीम में अलग-अलग मतलब कहानी हमन देखत हन, जोन बिल्कुल लोगन मतलब प्रभावित करत हे, एक मतलब संदेश भी जात हे। और यही मतलब नतीजा, यही परिणाम है कि जो छत्तीसगढ़ी सिनेमा है जो बिल्कुल आगे भागत हेवे। और ये साल 2025 के जो अभी जो आखिरी समय में जो पिक्चर रिलीज होइस हवे, बिल्कुल एक नवा चेहरा जोन है अपन कमाल धमाल मचात हेवे और आगे भी मचाही। और देखत हन छत्तीसगढ़ी सिनेमा आगे और 5 साल में एक नया कमाल धमाल करही। जी। बिल्कुल। आप मन के का राय है जी? दे, मैं बोलना चाहता हूँ कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री काफ़ी बदल चुके हैं। पिछले 1-2 साल के बात करें तो पब्लिक मन जिस तरीका से कंटेंट चाहिए उस तरीका से डायरेक्टर और प्रोड्यूसर मन पिक्चर बनावत हे, लेकिन मया दुलार नहीं देवत हैं, ऐसे हमला लगत हवय। काबर कि जिस हिसाब से भी देखत हवन, जो कॉमेडी लव स्टोरी ही चलत हे, तो डायरेक्टर मन जो पिक्चर बनात हो उतना ज़्यादा सफल नहीं हो पावत हे, लेकिन मोला लगत हे कि आने वाले समय में बहुत ज़्यादा ग्रो करही। और 2025 तो बहुत अच्छा रहिस हे। ताबिर सर बताइस हे, 10-10 करोड़ के पिक्चर भी, 20-20 करोड़ के पिक्चर भी हिट होए हे। तो हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में 1 करोड़ के जब पिक्चर बनत हे, तेन 20-20 करोड़ के कलेक्शन करत हे, तो मुंबई में जाके एखर का बोलते हैं, यही लगत हे, चर्चा चलत हे। तो ये बहुत बड़ बात है हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के। छोटे से राज्य में इतना बड़ी इंडस्ट्री खड़ा होना अपने आप में बहुत बड़ बात है। 2025 बहुत बढ़िया है इंडस्ट्री के लिए, 2025। यहाँ पे हमर छालीवुड इंडस्ट्री में कंपेयर करते हुए साउथ फिल्म के इंडस्ट्री ला लेके कंपेयर करना ठीक है, लेकिन बजट नहीं हो पाए, एकर लिए का बोलू आप मन? नहीं, कंपेयर करो, आप कहानी में करो। जो एग्जीक्यूटिव है, जो दिखाथन जो पिक्चर में, वो नहीं कर सकन, काबर के भाई ओकर एक गाना ही में करोड़ रुपया खर्चा हो जाथे ओकर मन के, एक सीन में करोड़ों फूंक डालथे वो मन। यहाँ तो 1 करोड़ पिक्चर बन जाथे और इतना अच्छा रिजल्ट आथे मतलब। और का है फिल्म में, एक्चुअल में भी का है, लगातार फिल्म ना छत्तीसगढ़ी, लगातार पिक्चर, 30 पिक्चर आ गए अभी, लगातार महीना महीना फिल्म आथे, तो हर आदमी हर पिक्चर ला देखे ले निकले ना। ओला करंट लगी जो पिक्चर में जो लगथे कि एला देखना चाहिए, मन बना ले रही, वही समय जाही, हर पिक्चर देखे ले नहीं आए। एकर सेती अभी जो पिक्चर, एक दो पिक्चर आए, चाहे जानकी आए, चाहे एल्सा घोष के ओ तेरी आए, सुपर फ्लॉप पिक्चर हुई एकर मन के। अभी ये 2025 में फुल माहौल देखे हन, फुल कंट्रोवर्सी भी होए हे, कई पिक्चर हा हिट होए हे, कई पिक्चर हा फ्लॉप भी होए हे। जे मन नवा नवा डायरेक्टर प्रोड्यूसर आत हे, जे मन भीड़ भाड़ ला देखथे, अरे पब्लिक तो हावे देखैया, लेकिन अनट्रेन होके आत हे। हाल ही में मैं सतीश जैन जी से मिले हूँ, ओकर से बताइस हे, जब मैं पूछे हूँ, नया नया डायरेक्टर, नया नया कलाकार मन आथे, ओ मन से थोड़ा से नाराज हूँ बोलिस हे। आप मन का देखत हो, नया नया डायरेक्टर प्रोड्यूसर मन भीड़ भाड़ ला देख के आथे या ट्रेन होके आथे? देखो, का नया डायरेक्टर आही ना, सॉरी, नया प्रोड्यूसर कहना चाहिए, डायरेक्टर तो बहुत सारा है यहाँ पे, कई जन नया ही बन जाते। प्रोड्यूसर आही तो कौन ला, सतीश जी ओकर पिक्चर तो करही नहीं, मनोज जी तो करही नहीं, हर कोई तो ओकर पिक्चर थोड़ी करही, तो का करही वो? देखही भाई, अगर सी ग्रेड में कौन कौन है, पहला नंबर के ए, बी, सी में कोई तैयार हो जी, चले मैं करूँ करके, तो ओकर से पिक्चर करवाही। अब जाकर ओकर क्षमता रही, वो पिक्चर ला उतने नहीं बिगाड़े काम तो नहीं करे, जितना ओकर क्षमता रही ओकर उतना बेस्ट करके देही जी वो पिक्चर ला। और फिर इधर ये का होथे कि जो सी ग्रेड के जो डायरेक्टर होथे कई झन मन, ओकर एक सूत्री कार्यक्रम ये भी रहथे कि हमला पिक्चर से जो मिलत हे, मिलत हे, हम अउ कमान, तो डीओपी से भी ले ली, ले निकल भाई निकल, चालू कर दे तो रोकन नहीं भाई, है ना? तो वैसे का होथे जो कई डायरेक्टर ऐसे हैं, कुछ डायरेक्टर ऐसे हैं जेकर काम ये भी रहथे कि जो ला शूटिंग में जो पैसा मिली, जो पिक्चर में मिली, मिली, वो चाहथे कि मोला डीओपी भी से कुछ नहीं मिल जाए, कोई हीरो कास्ट करे ओकर से कुछ मिल जाए, ये भी एक ओकर मन के इच्छा रहथे के, तो एकर से प्रोडक्ट अच्छा बन के नहीं आ पाए, ये भी एक चीज़ रहथे। अच्छा, 2026 में का कुछ बड़े होने वाला है? अभी जैसे हमन देखे हन 2025 में हॉरर सस्पेंस ला लेके सुकवा फिल्म एंट्री होए रहिस हावे 2025 में। अब 2026 में भी हॉरर आथे 2 जनवरी के, तो छालीवुड इंडस्ट्री में 2 साल हो गए लगातार हॉरर से ही शुरू होथे, लेकिन बीच में अभी बहुत झन मन, जनता जनार्दन मन गायब हो जाथे, एकर वजह से कंटेंट नहीं मिल पात हे ओमन ला। तो आप मन ला का लगथे, 2026 कैसे होने वाला है? हॉरर फिल्म में अभी फिलहाल हमर नहीं चले, काबर के हमन अतना हॉरर देख चुके हन कि उतना ये मन दिखा नहीं पाही। कतनो वीएफएक्स कर ले, थोड़ा मुश्किल है कि हॉरर फिल्म ला ओकर हिसाब से कहानी तैयार करना, उतना दिखा पाना। तो अब खैर पिक्चर आज 2 तारीख के समझ में आ जाही आप ला, पहले ही दिन में समझ में आ जाही कि का है, कैसे करके। जी चंदू सर, इतना ज्यादा भीड़ भाड़ देखत हव, 6 महीना बाद लगभग हमन ला देखे बर मिलत हे, अच्छी बात है, इंडस्ट्री के लिए हाइप भी मिलत हे। आप मन ला का लगथे, 2026 में जो फिल्म के दशा दिशा है, कंटेंट परोसत हवे जे हिसाब से, लव स्टोरी ला छोड़ के कुछ अउ हट के आने वाला है कि खाली लव स्टोरी ही चलही? नहीं, लव स्टोरी ले हट के अलग-अलग पिक्चर आत हेवे। कॉमेडी में हमन देखत हन आटा चक्की जैसे पिक्चर जो है ये आत हे। और एक अउ पिक्चर के नाम आज सुनत रहेंव, आ झपा जा मया झपा जा, ऐसे टाइप करके कुछ है। तो मतलब कॉमेडी के भी यहाँ हमन देखत हन कि बोलबाला है, लोगन मन ओखर ऊपर खींचे चले आथे, जो डायलॉग वायलॉग जो होथे वो थोड़ा से मजा आथे। बाकी छत्तीसगढ़ के अधिकतर लोगन मन ला कॉमेडी के साथ मया के कहानी ही पसंद आथे। हाँ। अगर हमन बीते अगर 5 साल की भी बात करबो या तो बीते 2 साल की भी अगर बात करबो, तो ज़्यादातर यही पिक्चर है जो अच्छा रन करे है। तो साल 2026 में भी आही, तो बिल्कुल हम तो चाहथन कि अलग-अलग जो कॉमेडी आथे या अलग-अलग कहानी के जो पिक्चर आथे, सबो पिक्चर चले, सबो पिक्चर अच्छा से कमाई धमाई करे, सुपर डुपर हिट हो। और फिलहाल जनता मन जोन हे, वो कोन ला मया देथे, वही मन जाने, लेकिन सब पिक्चर चले, ऐसे हम शुभकामनाएं करथन। जी। छत्तीसगढ़ी सिनेमा वो ऐसने आगे बढ़ते जाए, बस यही शुभकामना है। आप मन का बोलो सर? देख, मोला लगत 2026 ना सबसे ज़्यादा मतलब ब्लॉकबस्टर मूवी देने वाला लगत हे, काबर कि 2026 में जैसे कि राज वर्मा भी एक पिक्चर के अनाउंसमेंट कर दे हे, आप मन भी पता है। सतीश जैन के पास करे बाइट करे ल गे रहन, तो वो बोलत रहिस कि वो मोर माइंड तक आ जाए से कि ये। हाँ। और डोली लेके आजा 2 भी अनाउंसमेंट हो चुके हैं, तो मतलब लगत 2026 ना बहुत बड़ा कंट्रोवर्सी भी होहे और ब्लॉकबस्टर भी मूवी होहे। तो डायरेक्टर प्रोड्यूसर मतलब बहुत ज़्यादा ऑल the best है कहना चाहूँ। इतना अच्छा अच्छा पिक्चर आप मन लावत हो, 2025 बहुत बढ़िया रहने वाला है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लिए, मोला लगत हे। मोर आप मन से एक लास्ट सवाल और है तीनों झन से, 2025 में आप मन बेस्ट जोड़ी कोन ला मानथव? 2025 के? 2025 के तीनों झन आप मन बहुत पब्लिक रिव्यू करे हव, ग्राउंड रिपोर्टिंग करे हव, इंडस्ट्री में अलग-अलग जगह इंटरव्यू करे हव, तो आप मन बेस्ट जोड़ी कौन सा देखत हव 2025 में, जो हमन 2026 में एक और नया आइकॉनिक जोड़ी देखे बर मिल बिल्कुल सही बात है। तो सबले पहले ताबिर भैया बताही। हाँ, वही अभी धनेश और आराधना की जोड़ी बड़ा जोरदार है। 25 में तो पिक्चर रिलीज हुए है ना भैया, तो बढ़िया जोड़ी है, नंबर 1 जोड़ी है। तो बाकी दूध भात हे का सर? अब नहीं, बाकी अपन नहीं भाई, ते एक जोड़ी बोलेस ना, बाकी ऐसी कोई जोड़ी मोला दिखत नहीं जे लगातार कोई आए होही। ये पहला एक एक्चुअली का है कि ये मन पहले से चर्चा में है ना। धनेश आराधना अपन प्रेम स्टोरी, लव स्टोरी अपन इजहार कर चुके हैं, तो ऑलरेडी वो चर्चा में आ गए। चर्चा में आ गए। तो लोगन ओमन ला साथ देखना चाहत हे, दिख भी के पिक्चर भी अच्छा बन गए, अच्छा लगा लोगन ला, तो ये जोड़ी वही हिसाब से बिल्कुल, ये जोड़ी है और दूसरा सेकेंडरी जोड़ी है। पहला तो मोर ये भी है और दूसरा जोड़ी जो है दीपक साहू एल्सा घोष की जोड़ी। अच्छा। ये जोड़ी मोला लगिस कि ये साल 2025 के बहुत बेस्ट जोड़ी। बेस्ट जोड़ी रहिस हे। जी, आप मन के का राय? मोला लगत ना दीपक साहू बहुत ही बढ़िया जबरदस्त ओखर किरदार हे। 2025 ओखर लिए बहुत बेस्ट रहिस हे। काबर जिस तरीका से, नहीं, 2025 मोर छइहां भुइयां 3 आ रहिस, ओखर बाद राजा रानी आ रहिस पिक्चर, दोनों पिक्चर ला पब्लिक मन मया दुलार दे हे ना, 2025 ओखर लिए बहुत बेस्ट रहिस हे। एक झन ओखर जोड़ीदार बस के कमी खलत हे, तो एल्सा घोष वो कमी पूरा करही, ऐसे लगत हे आने वाले समय में छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। प्रोड्यूसर डायरेक्टर वो देखही ना, जरूर कास्ट करही, जिस तरीका से एल्सा घोष के भी जो ग्रोथ है, डाउन है, तो लगत हे थोड़ा बहुत एती तेती हो जाथे, लेकिन दीपक साहू इंडस्ट्री के लिए परफेक्ट है। अच्छा, तो ये रहिस हे संगवारी हो, हमर आज के व्यक्तिगत राय हे, हमर जो पत्रकार भाई मन हे, हमन जो कवर करत आत हन, जे हिसाब से हमन फील्ड ला देखत हन, छालीवुड इंडस्ट्री 2 साल में काफ़ी ग्रो कर चुके हे। बहुत झन मन ला नाम फेम भी मिले हे, बहुत झन मन अभी भी स्ट्रगल करत हे। नवा साल के हमर छालीवुड इंडस्ट्री ला सब्बो झन hero heroine, director producer, technical team ला, सब झन ला नया साल के हार्दिक शुभकामनाएं। अउ तीनों झन ला भी नया साल के मुबारकबाद हो। हमर तड़फड़ के जनता मन। धन्यवाद तड़फड़ भाई, आपके चैनल देखइया सबो संगवारी मन ला भी।